मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल भक्त माता कर्मा जयंती के दिहिस बधाई अउ शुभकामना। भक्त मन के आस्था के सम्मान करत हुए राज्य सरकार ह भक्त माता कर्मा जयंती म सार्वजनिक अवकाश करिस घोषित। कोरबा म एक बार फेर एसईसीएल के खिलाफ भूविस्थापित मन खोलिन मोर्चा। एसईसीएल कुसमुंडा म संचालित खदान ल बंद कराए बर आंदोलन होइस शुरू। मुख्य महाप्रबंधक कार्यालय के आगू धरना म बइठिन आंदोलनकारी। मुखिया भूपेश बघेल महासमुंद के ग्राम बिरकोनी म आयोजित यादव समाज के महासम्मेलन म होइस शामिल। यादव समाज द्वारा पारंपरिक कोड़ही पट्टा पहिना के अउ राउत डंडा भेंट कर गजमाला ले मुख्यमंत्री बघेल के करे गइस स्वागत। पट्टा के लिस्ट म भड़किस नवा रायपुर के किसान। गांव के अधिकतर लोगन ल अपात्र सूची म डाले के एनआरडीए ऊपर ग्रामीण लगात हे आरोप। उग्र आंदोलन बर गांव-गांव म बैठक के दौर होइस शुरू। राकेश टिकैत ल बुलाए के हे तैयारी। कवर्धा म सड़क हादसा म एक पुलिस कांस्टेबल के होइस मौत। तेज रफ्तार कार के पेड़ ले टकराए के चलत होइस हादसा। टक्कर के बाद कांस्टेबल छिटक के गिरिस बाहिर। भांचा ल कवर्धा छोड़ के लहुटत रहिस बेमेतरा। बुरा तरह ले क्षतिग्रस्त होके पलटिस कार। छत्तीसगढ़ के मुख्य निर्वाचन अधिकारी रीना बाबा साहेब कंगाले के ट्विटर अकाउंट होइस हैक। हैकर ह अकाउंट हैक कर प्रोफाइल म क्रिप्टो करेंसी के लगाए हे फोटो। जांच म जुटिस साइबर सेल के टीम। रायपुर के स्वामी विवेकानंद एयरपोर्ट ले श्रीनगर बर नवा उड़ान होइस शुरू। ये फ्लाइट रायपुर ले दिल्ली होत हुए जाही श्रीनगर। अब श्रीनगर बर भी रायपुर ले डायरेक्ट करे जा सकत हे यात्रा। व्यापार अउ उद्योग जगत ल घलो मिलही फायदा। जशपुर के पत्थलगांव थाना क्षेत्र म 70 बछर के बुजुर्ग महिला ले दुष्कर्म के मामला आइस आघू। बुजुर्ग ल घर म अकेल्ला पाके 26 बछर के युवक ह गंदा-गंदा गाली देहे के बाद दुष्कर्म करके होइस फरार। अब पुलिस के गिरफ्त म हे आरोपी। जांजगीर के जावलपुर गांव म एक युवक ह अपन प्रेमिका के मां के करिस हत्या। बेटी के शादी दूसर जगह तय करे ले नाराज युवक ह प्रेमिका के मां के सिर म भारी पथरा पटक के उतारिस मौत के घाट। पुलिस ह आरोपी ल कर लिए हे गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।